अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा। हमारे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज के जा रहा बा। जौन गाने का टाइटल बा दरदिया राजा जी। अरे बोले गाना कब तक होता, कौन चैनल पर आता, कौ तरीके रिलीज कर लेता, गाना कैसा निकल बा, पूरा फुल जानकारी मिली तो के वाला वीडियो में। तो ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख ली। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ गाना दरदिया राजा जी गाना के लिखले के बाद भाई लोग देखल गाना लिखल बड़न भोजपुरी के बहुत ही मस्त बहुत ही अच्छा राइटर कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखल बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग के गाना म्यूजिक सुने के मिली कृष्णा बेदर्दी के ही। अरे भाई लोग तो लोग के म्यूजिक भी सुने के मिली कृष्णा बेदर्दी के ही। और तो लोग के हम मतलब डाउट क्लियर कर दी के जौन गाना बताओ फिल्म के गाना हो गया। अरे वादा मूवी के गाना हो गया बा। और वादा मूवी के पूरी तरह से शूटिंग कंप्लीट कर लिया बा। अरे भाई लोग वादा मूवी के 18 से 20 दिन में पूरा मूवी के कंप्लीट कर लिया बा शूट। और अब तो लोग के कुछ दिन के बाद ट्रेलर भी आई। अरे बोलो वादा रहा फिल्म के ट्रेलर भी आई और बहुत ही अच्छा बहुत ही मस्त मूवी बनावल गल बा। और कम बजट के मूवी बनावल गल बा। और वही में के वाला तो लोग के गाना सुने के मिले। बाकी काम कल बड़ी प्रीति मोरिया। बाकी तो लोग के वाला गाना गैले बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे हाँ, भोजपुरी के बहुत ही अच्छा बहुत ही मस्त फीमेल सिंगर शिल्पी राज और खेसारी लाल यादव मिल के गाना गैले बड़ा गाना। बाकी बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। अरे बोलो वादा रहा फिल्म में के तो लोग के वाला गाना हम और वादा रहा फिल्म में बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। बाकी वीडियो वादा रहा फिल्म के डायरेक्टर बनन शंकर जी। अरे भाई लोग वीडियो फिल्म के डायरेक्टर बनन शंकर जी। और बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही अच्छा फिल्म बनावल गल बा। और कम बजट के ही बा और लेकिन खतरनाक फिल्म बा, ज़्यादा बजट के नहीं है और बहुत ही मस्त बा। बाकी तो लोग गाना के मिस मत कर ले, गाना के जरूर सुनिए लेंगे। बाकी बात कर ले कि हाँ गाना कब तक ले आई, तो हो सके कि हम ट्रेलर रिलीज कैला के बाद ये वाला गाना के पोस्टर आ जाए। काहे कि भाई लोग ट्रेलर रिलीज भी ना करल जाला फिर भी गाना के पोस्टर आ जाला और गाना भी आ जाला। तो कभी भी वाला तो लोग गाना आ सकता तो लोग वेट कर लेंगे। बाकी भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक न्यू भोजपुरी लोकगीत बहुत जल्द तो लोग के गाने के पोस्टर देखे वाला बड़ा लेना है। बहुत ही खतरनाक बहुत ही ब्लास्ट सॉन्ग खेसारी लाल यादव के आवे वाला बा। तो लोग वेट कर लेंगे बहुत ही जल्दी तो लोग के गाने के पोस्टर देखे के मिली। बाकी भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के बहुत सारा ऐसा गाना बचा शूट करके रखल गल बा। तो लोग बारी बारी करके सुने के मिली। बहुत ही हिट बहुत ही मस्त मस्त गाना तो लोग सुने के मिली। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लो, चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो के शेयर कर ली। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ लेते अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। लाइक शेयर सब्सक्राइब कर